मैंने आम आज बुले बुली आसी पहुंची जाइए महानदी बिहार में जस्टिस छक पाखे जो अच्छी आम पोस्ट ऑफिस तारी ठीक फ्रंट रे भाई आमर बिकुंट चिकेन पकोड़ा सबुदिन भिड़ हुए आज्ञा आम भाई खाइबू बोलिकी आ खाइलु भाई रंग आउ जो छणा स्टाइल देखिकी आम टे भोक टे संभाली गलानी आम ऑर्डर करूँ दुईटा हाफ प्लेट जार दाम थिला मात्र 60 टंका पीस थिला 5टा आउ ऑनेस्ट रिव्यू करिया गले चिकेन पकोड़ा सॉफ्ट नथिला ता भीतर पूरा कंचा थिला आउ पियाज तो घोर अभाव जमी पियाज पूरा हाई रेट रे चलती सेमती पियाज पके माने खाइबा को भी देई नथिले आउ तापर जो चटनटा देखुचंदी चटनटा एते राग खाइले मात्रे के आपनकर काली गोटाई दिन रे हर्ष बाहरी जीवो एते राग आउ छाड़ू रेटिंग कर देइछि रेटिंग भी मेंशन करछि कैप्शन में आपन नहीं देखि दियंतु आउ मोर वीडियो पई फॉलो सब्सक्राइब करंतु पुणी देखाबा भोकले।